हरिलाल की। Hello, hello, hello. बोल वृंदावन बिहारी लाल की जय। महावीर वैशंपायन बोले, राजा जनमेजय, आज मैं तोला तोर पूर्वज के कथा ला सुनावत हंव बेटा, ये कथा तेहा ध्यान दे के सुन। अउ ये कथा के सुने ले पाप के नाश हो जाथे। जो बड़े बड़े था, ये एकादशी के दिन, तो बोले भूमि पर, जो बड़े बड़े था, ये एकादशी के दिन, अउ सफल होए भूमि। 10वीं पास करे से, भूमि दान करे से, गौ दान करे से, कन्या दान करे से, ब्राह्मण दान करे से फल होथे, पुण्य मिलथे। अउ के कने पंचम महाभारत के कथा के सुने से अउ सुनाए से फल होथे अउ पुण्य मिलथे। जय हो। अउ श्याम सुखदाई, अउ मोरे हले डाले के भाई गा। भीष्म पितामह के कतन के लड़ाई में बाण के सरसैया में सोय हवय रागी। रागी, भीष्म पितामह तन रसोइया म सुन। भीष्म पितामह एक दिन म 10,000 रथी ला मार। ओ भाई। अउ 10 दिन के लड़ाई में 10-10 हजार रथी ला मार के। मार के। अगर बने के तैयार। भीष्म पितामह भीष्म पितामह एक दिन म 10,000 रथी मारे। अउ 10 दिन के लड़ाई में 10-10 हजार रथी ला मार के बांध के सरसैया म सो जाय। अउ ये बाकी दिन के लड़ाई में मैं कोन ला सेनापति बनावंव कहिके। अगर राजा दुर्योधन के अगर मन बना राजा। राजा दुर्योधन मन में सोच विचार करथे, ये बाकी दिन के लड़ाई बर मैं कोन ला सेनापति बनावंव? राजा दुर्योधन मन में सोच विचार करथे, ये बाकी दिन के लड़ाई बर मैं कोन ला सेनापति बनावंव? अउ काकर सिर म मुकुट ला फंदावंव? अउ ये भार ला मैं कोन ला बोहावंव? उही में कर्ण बैठे रहे। कर्ण कहे, मित्र, तैं काय सोचत हस? मोला तैं कौरव दल के सेनापति बना दे। अभी मैं पांडव दल के। जब कर्ण के बात ला सुने त अश्वत्थामा कहे, ए, तैं सूतपुत्र हस। काबर? तैं मैं कौरव दल के सेनापति के लायक। तैं तो सूतपुत्र हस। अगर तैं हमर कौरव दल में सेनापति बनबे त हमर कौरव दल के अपमान हो जाही। जब अश्वत्थामा के बात ला सुने त कर्ण ह, ये दे तलवार, ये दे। कर्ण कहे, कोन हो जो मोला सूतपुत्र कहने वाला? तलवार ये धर देगा। कर्ण कहे, तैं कोन हो जो मोला सूतपुत्र कहने वाला? जब कर्ण तलवार धर के उठे त राजा दुर्योधन उठे। अउ राजा दुर्योधन आके कर्ण के हाथ पकड़ के सुंदर मजा के सिंहासन में बैठा। राजा दुर्योधन कर्ण के हाथ ला पकड़े। अउ कर्ण के हाथ पकड़ के सुंदर सिंहासन में बैठा। मामा शकुनी कहे, कस भांचा, ये मन काबर अपन अपन चिंगरी बरोबर कूदत हे? हाय, अपन अपन ले झपावत हे मन। अपन अपन ले बतरकिरी बरोबर झपावत हे। पर बतरकिरी कोन महीना में झपाथे रागी? आषाढ़ महीना में। आषाढ़ में ना? हाँ। अउ ये दिन में ठंडा में कहाँ निकलही? नहीं निकले। नहीं। हाँ, पहले ना ठंड के दिन में मच्छर के पता नहीं लगे। अब देखबे त मच्छर अउ पंखा चलत रहिथे, तब वो नइ भागे रहिथे। त काय सेती मच्छर नइ भागे? घर घर सेप्टिक हे। हाँ। त सेप्टिक म मच्छर तो पनकबेच करही। अच्छा, अच्छा। नहीं? हाँ। पहिली सेप्टिक नइ रहय, जगह मच्छर भी नइ रहय। हाँ, नइ रहय। है ना? हाँ। घर म तो मच्छर नइ पाते। हाँ। पहिली तो बिना पंखा के सो जावन। हाँ। अब तो पंखा बिना सोवेच नइ करन। हाँ, ठंड होवय, गर्मी होवय। हाँ। हाँ। ठंड चलत तभो कूलर चलत हे, अउ गर्मी करत तभो कूलर ह चलत हे। हाँ, वो मच्छर के नाम से चलत। मच्छर के नाम से, है ना? हाँ। अउ मच्छर अगरबत्ती जलावत हे, त मच्छर ह मरबेच नइ करे। यही मरे, सब डुप्लीकेट आय। सब डुप्लीकेट आ गे। हाँ। त राजा दुर्योधन के कर्ण के हाथ ल पकड़ के सुंदर से आसन में बैठे। उही मेर मामा शकुनी बइठे हे, मामा शकुनी कथे, कस भांचा, ये मन काबर बतंगरी बरोबर झपावत? मामा शकुनी कथे, कस भांचा, ये मन काबर बतंगरी बरोबर झपावत? हाँ, ये अपन अपन ले झपाए परत हे। आई? अपन अपन ले बतंगरी बर झपावत हे। ये हमर गुरु द्रोणाचार्य के रहत ले ना, हमर कौरव दल के सेनापति के लायक कोई नहीं है अभी। हाँ, ये मन फालतू अपन अपन ले झगड़ा लड़ाई हो। पर हमर गुरु द्रोणाचार्य के रहत ले हमन कोनो ला कौरव दल के सेनापति नहीं बनावन, ठीक? सब झन जुर मिल के कौरव दल के सेनापति। अगर तू रणैया मेरे कौरव दल के सेनापति गुरु द्रोणाचार्य बनाथे, गुरु द्रोणाचार्य ते मन में सोच विचार। कौरव दल के तो सेनापति गुरु द्रोणाचार्य बना देथे। अउ गुरु द्रोणाचार्य हा अगर मने में सोचे, मने में सोचे, गुरु द्रोणाचार्य मन में सोच विचार करथे, एमन मोला कौरव दल के सेनापति बनावत हे। गुरु द्रोणाचार्य मन में सोच विचार करथे, मोला एमन कौरव दल के सेनापति बनावत हे। गुरु द्रोणाचार्य दुर्योधन ला कहिस, कस दुर्योधन, मोला तुमन कौरव दल के सेनापति बनावत हो। मैं कौरव दल के सेनापति बनहूं। नहीं बनों कहिके नहीं कहा, लड़ाई करहूं, लड़ाई करूं नहीं कहिके नहीं कहा। पर जब तक अर्जुन संग्राम भूमि रही, तब तक मैं लड़ाई, अरे नहीं करूं। गुरु द्रोणाचार्य मन में सोच विचार करथे, जब तक ये अर्जुन संग्राम भूमि में रही, तब तक मैं लड़ाई नहीं करूं। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। हाँ, श्रद्धा सुमन भेंट आय हवय ग्राम पंचायत कोलिहा से रमेश कुमार वर्मा, ये सरपंच परिवार के द्वारा भगवान बिहारी जी के चरणारविंद में सादर 101 रुपया के सप्रेम भेंट होहे। तो ये सरपंच परिवार ला हम का आशीर्वाद दे सकबो? भगवान बिहारी जी हे तो ये सरपंच परिवार ला सदा आनंद कुशल से अच्छा रखे अउ उनकर मनोकामना ला पूरा करे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। मनमोहन राजा हरि के कथा में मन लागे। हरि के कथा में मन गुरु द्रोणाचार्य कहिथे, मोला कौरव दल के सेनापति बना, त मैं कौरव दल के सेनापति बनहूं। गुरु द्रोणाचार्य राजा दुर्योधन ला कहाथे, कहिथे बेटा, मोला ते कौरव दल के सेनापति बना, मैं कौरव दल के सेनापति बनहूं। नहीं बनहूं कहिके नहीं कहा। अब मैं लड़ाई करहूं, लड़ाई नहीं करहूं कहिके नहीं कहा। पर जब तक अर्जुन संग्राम भूमि में रही, तब तक मैं अर्जुन के कुछ नहीं बिगाड़ूं। जब दुर्योधन बात ला सुने द्रोणाचार्य के, त कहे, कस गुरुदेव, ये का बात हे गुरुदेव? ते बोलत हस ते शोभा आवत हे? नहीं, नहीं। एको कोनो तो नहीं आवत। कइसे नहीं आवत हे? तोरे पढ़ाए लइका अउ तोरे सिखाए लइका, अउ तिही अर्जुन के सामने में लड़ाई नहीं करंव कहिथस। त ये का बात हे गुरुदेव? हाँ, ठीक। जब गुरु द्रोणाचार्य दुर्योधन के बात ला सुने त कहे, तब दुर्योधन, ते अर्जुन ला साधारण समझे हस? अर्जुन ला अग्निदेव के गांडीव धनु दे, अउ वरुण देव के अक्षय तरकस बाण दे, अउ अर्जुन 7 साल शिक्षा, इंद्रलोक में शिक्षा प्राप्त करे। अउ मोर करा ले अलग सीखे। अलग सीखे। हाँ, तोरो करा आ गई। मैं नहीं कहत हंव रागी। नहीं। गुरु द्रोणाचार्य कहत हे। मैं कहत रहेंव, काटे अर्जुन ला धनुष बाण सीखो हे कहत रहेंव। रागी, मैं खुद के पढ़ेच नहीं गाँव। भाई, अब पांचवी बस पढ़े तेकर कते के हे नहीं का? हाँ। त मैं पढ़ाई सकूं। अब के लइका मन ला मैं अभी भी नहीं पढ़ाई सकत। वइसना पढ़ाई बर नहीं, ये काबर वो धनुष शिक्षा धनुष वाला हे ना? हाँ, धनुष बाण चलाए बर सिखोय रिहिस का, यही सब के सिखोय रिहिस हे कहा। रागी, मैं नहीं कहत हंव। हाँ। कोन कहत हे? कोन? गुरु द्रोणाचार्य कहत हे। हाँ भाई, कइसे? त दुर्योधन, हाँ। अग्निदेव के गांडीव धनुष दे। अउ 7 साल ले अर्जुन त इंद्रलोक में शिक्षा प्राप्त। हाँ, शिक्षा प्राप्त करे हे। अउ मोर कर ले अलग शिक्षा। अलग सीखे। अब मोरेच करा भाई विद्या नहीं लेव। 7 साल इंद्रलोक में शिक्षा अलग से शिक्षा प्राप्त करे। अउ जब तक अर्जुन संग्राम भूमि में रही, तब तक मैं पांडव दल के कुछ नहीं। हाँ, कहीं नहीं बिगाड़ सकूं बेटा, कहीं। जब गुरु द्रोणाचार्य के बात ल सुने त सुशर्मा रहय ते। हाँ। अजी वीर सुशर्मा, वीर सुशर्मा बोले। सुशर्मा गुरु द्रोणाचार्य कहिथे, ते अर्जुन के लिए ते चिंता झन कर। सुशर्मा गुरु द्रोणाचार्य कहे, हाँ। ते अर्जुन के लिए चिंता झन कर। हाँ, झन कर गुरुदेव। काबर? हाँ। ये अर्जुन हे ना, हाँ। संग्राम भूमि ले बाहर लेगे के जवाबदारी। हाँ, मोला हे। ते एकर लिए चिंता झन। हाँ, ठीक। जब गुरु द्रोणाचार्य सुशर्मा के बात ल सुने त रण के बाजा, जब रण के बाजा दनाक ले बाजिस ना, त जब रोम रोम। हाँ, रंग के बाजा उसने बाजा रागी। हाँ। ये नहीं है गड़वा बाजा ना? रंग के बाजा अलग बात है। हाँ। अउ बिहाव वाला बाजा अलग बात। अलग बात है। है नहीं? अउ सरपंच मन के चुनाव होथे त ओकर बाजा अलग बात हे का? हाँ, ओकरो बाजा अलग बात। ओकरो मन के आ जाथे ना? हाँ, अउ देवरिया वाला ना भैया, सरपंच भैया, कति अभी जनवरी में का चुनाव हे ना? हाँ, 28 जनवरी का हे। अभी ओकरो बाजा बाजी भैया तना आता। हाँ। नहीं, ओकरो लड़ाई के बाजा त आय गा। हाँ। नहीं, हाँ। लड़ाई के बाजा कैसे बाजथे? कैसे? लड़ाई के बाजा। देखिए नहीं, अरे पहली बाजा बाजन लागे। त रण के बाजा वसने बाजे, जब रण के बाजा बाजथे ना, त छतरी मन के शरीर के रोम रोम। त इसने सरपंच मन जीतथे ना, त अइसे ओकर बाजा बाजथे नहीं, त गांव के मन अतका नाचही त सरपंच ला पा पा के कूद कूद के। अउ खुशी। खुशी हे ना? हाँ, खुशी में झूम उठथे। अउ जति हारे रहिथे ना, तति ठोकन। नहीं। अब कैसे? लड़ाई, लड़ाई भाई मतलब लड़ाई, हाँ। है ना? हाँ। ओमा जीत हार के खेल रहिथे। हाँ। एक तरफ जीत होही अउ एक तरफ हार होना चाहिए। होना चाहिए। आओ। तो जब गुरु द्रोणाचार्य के रण के बाजा बाजे, तब जतका छतरी ततका शरीर रोम रोम हो। हाँ। लड़ाई में जाए बर कोनो धनुष, कोनो कटर, त कोनो गदा धरे तैयार हो जाथे। कोनो धनुष, कोनो कटर, त कोनो गदा, कोनो रथ, त कोनो हाथी, त कोनो घोड़ा, त कोनो रेंगइया मन रेंगत हे। ते देखे दाई हो, रेंगइया पैदल आने होथे दाई हो। अब हमर दाई से मन जानही। अब मोला अंतर लागथे रानी। कैसे अंतर लागी? काबर? ये जिकरे सही दाई माई मन गोठियाथे। तेला सुने हंव। काबर काकरो घर नवा नवा बहू आए रही ना, त अक्सर दाई माई मन देखत रहिथे। त काय के, "अई, फलानी के बहू हो, मार दमरस दमरस रहिथे दाई।" अउ एक आध घर भी लगही ना, त बोलत, "अई, अउ फलानी के बहू, वो चांटी नहीं मरे, कैसना रहिथे दाई?" ऐसे कैसे करथे कि मोला अंतर लागथे, काबर दमरस दमरस चलिस ते ह। ना दाई हो। अच्छा, ठीक नहीं, मरे तइसना रेंगे, तो रेंगे नहीं हो। रेंगे ही। हाँ। देखे दाई हो, एला ना, हमर गांव के सरपंच ना एक ठो रजिस्टर दे। अब वो रजिस्टर साल छिना दे, कैसे बात है? त काकर बहू दमरस दमरस रेंगे, काकर चांटी मरे संते रजिस्टर में चढ़ाथे। हाँ, 5 साल के हाजिरी चढ़ाए हो भैया। नहीं। अब ये साल का बनाही भगवान को वही जाने। रागी, मोरो बहू मन ला देखत होबे, मोरो बहू मन ला चढ़ाए होबे त अइसे लागथे। नहीं, तोरे बहू मन के कैसे छोट गाँव भर के हाजिरी है। अच्छा, मोरो बहू मन ला कहत होबे रागी, पक्का तेहा। पक्का कहत होबे मोर बहू मन ला। नहीं कहा रे भाई हम, लेकिन अंतर हवय तोरो बहू मन। कैसे अंतर हे बता? बड़की बने दमरस दमरस ले। अच्छा। अउ छोटकी न चांटी मरे नहीं मरे। देखे दाई हो, ये मोर बहू मन के लिखे होही। हाँ। काका मोर दू झन बहू आ गे दाई, अउ ये छोटे बेटा हे, पेट बचावत हे, है ना? हाँ। अउ मोर बड़े बेटा डॉक्टर हे, वो रायपुर में रहिथे। हाँ। त वो काबर आन गाँव लाथे, त अपन धसर धसर रेंग देथे। अउ ये बिचारी रोज के घर में त कटे को रेंग। नहीं, शहरनी मन, शहरनी मन तो अपन बनात रही। एकर बहू ओतना नहीं रेंगे। हाँ। हाँ, दमरस दमरस तो आने। रामे, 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 मोरा, रामे, रामे, मोरी। रामे, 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 मोरा, रामे, रामे, मोरी। जब रण के बाजा बाजिस ना, त कोनो हाथी, कोनो घोड़ा, त कोनो रथ, त कोनो सवारी। अपन अपन सवारी में बैठ के चले लगे। एती बर कौरव दल लड़ाई में जाए बर तैयार होथे, ओती पांडव दल में लड़ाई बर जाए बर तैयार होथे। जब रण के बाजा के आवाज ल सुने, त कौरव दल, पांडव दल लड़ाई जाए बर तैयार होगे। अच्छा, दोनों का ताल हे। जय हो। दोनों का ताल हे, ताल। कौरव दल पांडव दल के लड़ाई मैदान में चले जाथे। अउ जब लड़ाई मैदान में जाथे त अगा कइसे सुंदर मार अर्जुन के जीव में। जब सुशर्मा अर्जुन के सिर में जाथे, अर्जुन देखे त कहे, "हाँ, अरे अब आव, आव, बैठ सुशर्मा, आव, आव," कहिथे। सुशर्मा अर्जुन ला कहे, "अर्जुन, अभी तो बैठे के समय नहीं हे। मैं ना तोर पास काबर आए हूँ? काबर आए हस? मैं तो तोला बहुत बड़ धनुर्धारी कहिके सुने हूँ। ओकरे सेती मैं तोला चुनौती दे बर आए हूँ।" काबर? मैं तोला सुने हूँ अर्जुन, बहुत बड़ धनुर्धारी कहिके ना, त मोला तोर करा लड़े के इच्छा हवय। आज तोर करा लड़े के इच्छा होवत अर्जुन। अर्जुन, काली ना तोर मोर आमने सामने लड़ाई होही। वही ला मैं चुनौती दे बर आए हूँ। अर्जुन कहे, "अच्छा, ओतके बर बस आए हस? अउ कहीं काम होही त बता दे रहा भैया।" हाँ, बता दे रहा। नहीं, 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 अउ कुछ काम नहीं। काबर? तोला बहुत बड़ धनुर्धारी कहिके सुने ना, त मोला लड़े के तोर करा इच्छा होवत हे। इच्छा होवत हे। त मैं तोर पास में आए हूँ जी। वही ला तोला चुनौती दे बर आए। सुशर्मा रहय ते अर्जुन ला चुनौती देथे, अब अर्जुन ला चुनौती देके अपन शिविर में वापस चले जाथे। अब जैसे वापस जाथे हे, देखा भाई हो। हाँ। काबर? मोला सुशर्मा चुनौती दे के गे हवय। हाँ। काली के तो लड़ाई, सुशर्मा के साथ मोर लड़ाई हवय। ठीक। अउ ये गुरु द्रोणाचार्य के धर्मराज ला बंदी बनाहूं कहिके प्रतिज्ञा करे। पांडव दल के मोला अर्जुन कहे, देखो भाई, हाँ। मोर भैया बड़े धर्मराज के ख्याल हो। हाँ। नकुल ला कहे, नकुल, हाँ। सहदेव, हाँ। भीमसेन, तुमन मोर बड़े भैया के ख्याल रखो। हाँ। अउ काली मैं सुशर्मा करा लड़ाई करे बर। हाँ। अर्जुन, पांडव दल, नकुल, सहदेव, भीमसेन ला सबो झन ला चेता दे। हाँ भैया, धर्मराज के ख्याल ल रखे रहे, काबर? ये गुरु द्रोणाचार्य हे, तेन बंदी बना के दुर्योधन के सामने प्रतिज्ञा करे हवय। अगर कहूँ धर्मराज ला बंदी बना देही, त हमर लड़ाई तो इही में समाप्त हो। हाँ। तब मोर बड़े भैया के ख्याल ला मैं मदद। ठीक। एती बर अर्जुन रहय ते पांडव दल ला सुंदर में जाके समझाथे, ओती बर गुरु द्रोणाचार्य के लड़ाई के बाजा ला बजा देथे। एती जब अर्जुन सब ला समझाथे, अब कौरव दल, पांडव दल, अगर लड़ाई मैदान में, लड़ाई मैदान में चल। कौरव दल, पांडव दल लड़ाई मैदान में पहुंचथे त सुशर्मा कहे, अर्जुन, कहाँ छिपे हे? आ मोर आज सामने। आज तो तोर मोर आमने सामने लड़ाई हे। अर्जुन, कति में छिपे हस? कहिथे नहीं, कुकरी के पिलवा रण बन बगरे रे, धर धर पिल्ला खाय। हाँ। अउ छतरी के पिलवा होवे अर्जुन, त कै दिन जावे लोग। हाँ, कहाँ छिपे हे अर्जुन, आ ना सामने आओ। अर्जुन, आ मेरे सामने। आओ। आज तो तोर मोर आमने सामने। आओ, लड़ाई होगा। अच्छा, देखत हस? नहीं। लड़ाई होगा कहा, दोनों लड़े सबके कैसे लागत हे? नहीं। का बताई हो, आज आम गाँव आए हैं ना, त लड़े के शौक हे। अउ काली गाँव रहिस हे, 12 बजे ले जागे हवय। सबो झन के आँखी झुमुर झुमुर करत हे, 1-2 बज गे रहिस हे। बोल वृंदावन बिहारी लाल की। ए बाजार हे का भैया, दुनिया मड़ई मेला। ये बजारी। दुनिया मड़ई मेला। सुशर्मा कहे, अर्जुन, कति में छिपे हे? आ, आज मोर सामने। आज तो तोर मोर आमने सामने लड़ाई। जब अर्जुन सुशर्मा के बात ला सुने ना, त भगवान कन्हैया ला कहे, केशव, देखत हस, मोला सुशर्मा चिल्लावत हे। हाँ, ललकारत हे भाई। चल तो आज मोर रथ ला मोर सामने म ले। आज ओकर मोर आमने सामने लड़ाई। जब कन्हैया अर्जुन के बात ला सुने त खींचे घोड़ा के। अब मारे चोट। अगाधी रे, अगाधी रे। भगवान कन्हैया अर्जुन के रथ ला ये सुशर्मा के माथे भगवान कन्हैया अर्जुन के रथ ला सुशर्मा के पास में। सामने में लेगे। जब सामने लेगे त कहे, सुशर्मा, मोला का कर ललकारत हस? हो जा तैयार। अर्जुन रहय ते निकाले धनुष, अउ धनुष में चढ़ाय बाण। अर्जुन अपन धनुष में चढ़ाथे एक बाण। अउ धनुष ले निकलथे त दू बाण। हाँ। दू ले चार, अच्छा। चार ले आठ, आठ ले 16, 16 ले 32। जब अर्जुन चढ़ाथे धनुष में एक बाण, अउ धनुष में निकलथे त करोड़ों बाण। अरे खींच करे बाण। जय हो। खींच करे बाण। अर्जुन अपन धनुष में चढ़ाथे एक बाण, अउ धनुष में निकलथे त करोड़ों बाण। महामुनि वैशंपायन बोले, हे राजा जनमेजय, एती सुशर्मा अउ अर्जुन के लड़ाई माते हे, ओती गुरु द्रोणाचार्य अउ धर्मराज के लड़ाई माते हे। एती सुशर्मा अउ अर्जुन के लड़ाई माते हे, अउ ओती बर गुरु द्रोणाचार्य अउ धर्मराज के लड़ाई माते हे। कौरव दल अउ पांडव दल में अइसे लड़ाई माते हे, अरे भारी युद्ध। कौरव दल पांडव दल में अइसे लड़ाई माते तब भारी लड़ाई माते। कौरव दल में अइसे लड़ाई माते तब भारी लड़ाई। जब अर्जुन के बाण छूटा ना, तो जइसे भादो के बरसा बरस गे, ओसने बाणे बाण के बरसा। अउ गदा में गदा, जब लड़ाई होवय कटर में कटर अउ गदा ना, तो जइसे सावन के बिजली कड़कथे ओइसे। सावन बिना बिजली ना चमके। बोल वृंदावन बिहारी लाल की। आय? तोर मुरली जादू ना? हाँ, हाँ, ले गाबो भाई। ये रागे गाबो, गाबो। हाँ, हाँ। गाय के भाई, भैया सरपंच महोदय। ये चला दे भाई, साथ सरपंच हमन। अरे भाई के नहीं यार, तुमने भात खा लिया। विश्वास मत करो यार, चुपचाप कथन चलन देवा ना। देख ना। आजकल फिर बाबू इतना नहीं पढ़ा, समझा पड़े। चुप नहीं समझ। नहीं समझ, आज बताते थे का? का का लिखे, समझ नहीं आवत है। देख ना। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। तो हाँ, काय भैया, हम कम पढ़े लिखे हन या, एकर सेती ला कुछ बात अक्षर समझ नहीं आवे, जेकर सेती एती अमर हूँ, ये मन बताही ठीक है, है ना? तो वर्तमान सरपंच रमेश कुमार वर्मा जी, आप मन के द्वारा भगवान बिहारी जी के चरणारविंद में सादर 50 रुपया के सप्रेम भेंट हो हे। अउ आप मन गाना के मांग करे हो दादा, तोर मुरली में का जादू है? बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की। कौरव दल पांडव दल में अइसे लड़ाई माते त भारी लड़ाई माते हवय। कौरव दल पांडव दल में अइसे लड़ाई माते हे त भारी लड़ाई माते हे। एती बर धर्मराज गुरु द्रोणाचार्य के लड़ाई माते, एती सुशर्मा अउ अर्जुन के लड़ाई माते हवय। कौरव दल पांडव दल में भारी लड़ाई माते। सुशर्मा अर्जुन ला अगा लड़ाता लड़ाता सुशर्मा अर्जुन ला लड़ात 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 अगा 40 कोस ले गाड़ी। सुशर्मा राहय ते अर्जुन ला लड़त, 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 लड़त 40 कोस के दूरी म लेग जथे। सुशर्मा एती बर